जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सबके मोर फिर से नया ब्लॉग मा। अच्छा नहीं दिखत है दीवा, सूर्य जो है ना मोर जस्ट अपोजिट में हरे। अउ संगवारी हो, आज बड़ दिन बाद धूप हुए हे, 3-4 दिन बाद। ए दे मोर पिताश्री अउ भ्राताश्री कति जात हे, आप मन ला दिखात। ए दे हे। पेट्रोल लेके आथस रे? अब चाड़ी लेके आही। ए दे आथे रे। ए दे म डालही। टहल जाही। कहाँ खातू छींचे जाथे मन ह संगवारी हो। खुलत नहीं है का? त बिना चाबी कैसे चलाबो कहिथा गा? आज धूप हुए हे सब, लेकिन भयानक गर्मी लाग। तेल वाला ओमा डिक्की में। हाँ, हाँ। ये करेगा पेट्रोल। भाग सो गुरु। चार। तो छींचे चल दिस संगवारी हो पापा मन ह। अउ अभी मैं नहाए नहीं हवा, है ना? एती ती किंदरत हंव, काबर के घाम हुए हे ता। तो चलो बने रहो व्लॉग मा, मिलथन थोड़ा देर बाद। अभी चल प्रस्थान खड़ा रहे, फिर कैसे आते लावत हाथ पहलते हैं मोला। हाँ? टिल्लू, दिखा रे, दिखा न तो सकल दिखा ना। अब ये मन के पिक्चर चलत संगवारी हो, मगधीरा तेकर बाद उठबो ए जगह ले। त संगवारी हो, देखो अब ये मन जात नहाए ला, अउ मैं बैठे हंव अभी ये दे टीवी देखत। जा का, ये दे। बस ये हमन छोटे छोटे रहन ना, त अपन संगी मन ला बुलाए जान, "चल नहाए जाबे तालाब," ऐसे कही। तब ये दे उसने इहू मन आए हे त, लेकिन ये मन बड़े बड़े हो गए हैं, हमन छोटे छोटे रहन त बुलाए जावन। नहाए नहीं एक हफ्ता, ऐसे बेइज्जती करबे रे, रोज नहात हंव, भले शाम के नहात हंव मैं, हाँ। हाँ, बारिश में ना। हाँ। ठीक है, दिलात हे पानी हा। मजा आथे भाई। ये देखो संगवारी हो, पानी गिरत हे, पूरा डबरा भरे हे इहाँ इहाँ। विशेष प्रकार के हमर गांव के रोड। अब मैं ह ना छपलक छपलक करत करत जावत हे। देखो, हाँ, मम्मी, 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 हाँ। ये देखो, मस्त है ना गा? मस्त तरिया वरिया भर गे हे साथ में हमर। का हो गए? मैं छतरी ओढ़े हंव ना, मैं भीगत नहीं हंव। मजा आवत हे। ए देख, माहौल मजा आवत हवय। का पूरा गड्ढा मन भर गे हे बेटा। या, ये हमार गाँव। मतलब मैं बतात रहेंव ना ओतना बेरा कि हमार घर में आज पानी नहीं गिरत हे, धूप होए के कत्ती के, लेकिन मैं जस्ट अपोजिट रहे हंव। जैसे ही मैं बोले हंव ना पानी गिरत हे कहिके, ओ नहीं, पानी गिर घाम होए कि ओकर आधा घंटा बाद झर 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 पानी गिरिस हे। मैं वीडियो रिकॉर्ड करे हंव, थोड़ा कन लगे, आप मन देख चुके हो क्लिप ला, है ना? वो देखो, एती देख, एती देख। चिंटू करा हॉटस्पॉट ले ले हे, हाँ, वो आज के वीडियो पब्लिश होही हॉटस्पॉट ले के बाद। और नहाने के लिए। ए, ते ना मोर नहाए के पीछे पड़े रे। ओता भी नहीं नहा रहे, अभी नहा के आ गए हैं रे लड़का। सुबह का नहीं नहा रहे संगवारी हो, तो कहाथे मोला नहीं, लेकिन अभी मैं नहा डाले हवं। संगवारी हो। आँखी देख ना, ओकर आँखी देख, एकदम मोबाइल में ऐसे गड़िया दे रही, गड़िया दे रही है, देख, एकर आँखी देख। पबजी डाउनलोड कर रहे, लेकिन ओकर अंदर वो घुसे नहीं सके। तब ले ना संगवारी हो, मैं फ्री फायर और पबजी ला मैं छोड़ दिए। तो वहाँ तो देवे भाई, नहीं बैठा। माछी जावत हे, माछी। तो बरसात में पानी गिरे नहीं जाबी हो, बरसात में पानी गिरे हे तो जाबेच करही। आज मस्त है। गाँव के रोड ला सीधे। गाँव के रोड ला दिखाए हैं, रोड ला दिखाए हैं। हमर गाँव के रोड अभी तो थोकन रे बेचारा मन पूरा नदिया नरवा भाई, एकर बर गाना चलथे एकदम स्पेशल। नदिया नरवा। का कहिथे रे गाना रे? नदिया नरवा के बाद आगे तो भुला गए। गाना चलथे उसने वाला गाना। पूरा देखा एकदम से भरे हे पूरा है पास पास, लेकिन जेमन खेती करे ते मन तो एकदम मस्त है। फिलहाल खेती तो हमू मन करे हन। हमन काय वाला खेती करे हन भूरी? लइहरा, लइहरा वाला खेती करे हन। हो ना? ए जात हे कैसे डबरा में बोजाही एकर दिखात हव हमला। ए बेचारा एकदम धीरे करके जाथे हमर गांव के रोड में। आराम से कुछ भी सामान पार कर सकत हे। हाय, बाय। हेलो गाइस, कही थी। तोड़ ले। देखो संगवारी, कत्ता कन बिही पूरा फले हे, एकदम पक्के पक्के, लेकिन खा दे, एला कीरा खा दे हवय। ठीक वाला मत तोड़ो, कीड़ा बीड़ा वाला। कच्चा कच्चा तोड़, कच्चा कच्चा तोड़ ना, कच्चा कच्चा नहीं होही। दे, देख ना, कत्ता सुंदर बिही। ए, this ना, कच्चा कच्चा तोड़, कच्चा कच्चा ठीक रही। वही तो, कच्चा कच्चा देख। दे, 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 दे। हाँ, वो ठीक है। एकदम पक्का पक्का है ना? बोजा जा। आराम से, आराम से, आराम से तोड़। पक्का पक्का काय तोड़बे? पक्का देख, कत्ता कन पूरा सड़ गे हेवे नीचे में। हाँ, कीड़ा लग गे हेवे। दे, दे ओली दे। आ मम्मी, मम्मी। हाँ, हाँ। अच्छे से नहीं है। ए दे संगवारी मन तोड़त हवय ओहा, बहुत सारा फरे हे तो। Mummy, mummy, mummy. एक नीचे में कुड़हो ना, नीचे में कुड़हो। बहुत सारा बिही फरे हे संगवारी हो, तो ओला भी तोड़त हवय चुप चुप हा। हाँ। नीचे में बढ़ा दे ना। एक जगह किनारे में पोसना फेंक मत। हाँ, नहीं, ज्यादा नहीं, फूट जावा है। फूटे नहीं। कत्ता सुंदर सुंदर दिखत रहे दे, पीला पीला एकदम। छी, फेंक दे ओला। कच्चा कच्चा तोड़। ज्यादा थोड़ी लगी है। हाँ, ठीक है। आराम से तोड़ ना, देखबे गिरबे मत। नहीं गिरा, नहीं लगा, पेड़ में चढ़ गया। बच गए हैं संगवारी हो। महू दीदी का रखा का सब नीचे में? बोल। ये देख, और हाथ काफी है। नहीं तुरतुरात हे, अरे। हाँ, एक भी दाना नहीं है। कैसे, एमा कीड़ा नहीं है यार? पक्का में भी कीड़ा नहीं है ना? अच्छा है, फ्रेश है। खा दो का? तोर मन मानिए ना। मीठा, मीठा है तो नहीं? मीठा है? आ जाता। एमन सब दे जगह रखबो संगवारी, थोड़ा कच्चा कच्चा तोड़े जाथे ना। फ्रेश फ्रेश में रखा ना, होती होती पूरा हो जाता हरे। का कहे चुक चुक? कोई नहीं है। ये देखो, देह कैसना है, एकदम पक गए है, एकदम से वाला। देखो, ये पक गए है, हाँ। बट ओ हन मीठ, ओ ना, आ? एकदम फ्रेश भी। फ्रेश भी। एकदम ताजा। अलग ज्यादा भी मारा था, पच पच मारा था। छी, मोरे ऊपर गिरही ता चुक चुक। चल, तल तो लेके जाबे आराम से। छिल्ली देबे लेकिन। हाँ, चलो तो। कामा धरा? अरे, खाई दी बिना थे। एकदम मस्त फ्रेश फ्रेश वाला है संगवारी हो। मैं नहीं खाऊं, मोला अच्छा नहीं लागे। दीदी खा, दिखा, ऊपर का नहीं है। मोला नहीं अच्छा लागे तो मैं नहीं खावा। देख के सीढ़ी ल गिरबो झन। ये भी धीरे धीरे चला ना। गोदी में धर के। ये का कक्का ला रोना है। ए जामुन फले नहीं ना, का करबे? चला। हमर जामुन पेड़ है, जितने जे बढ़ावा बहुत फरथे। हाँ? हमरो घर के जामुन ला चलो, वीडियो ला, चलो। चलो थे। चला। ना कई जम जम ले पानी गिरे ता। चला संगवारी हो, चला घर भीतरी जाथन ना। भी खा खा। छत्तीसगढ़ ले फेंक दिए बाहर बोला। ए, करिया, वो दे दे, दे दे तो। अरे। छत्तीसगढ़ ले बाहर फेंक दिए। दादा, इतने कन कोलकी ल बोजाबो। चुप चुप ला पहले बिदा करके आथों मैं। चुप चुप घर जाते हैं, है ना? चल चुप चुप। चलो ना तो। टाटा। किनारे किनारे जाबे। हाँ, फेर धूप उगे। हाँ, एक कन म धूप असनेच करत हे पूरा आज मौसम। हाँ, अभी झर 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 पानी, फेर बा होगे, फेर वैसे होगे, फेर ऐसे होगे। संगवारी हो, चलो अब मैं बर्तन वर्तन मांजहूँ, तो आप मन ह बने रहो व्लॉग में, मिलथन थोड़ा देर बाद। संगवारी हो, अभी रात हो चुके हे अउ देख सकथो, मेरे भात खाथे हुए हा, अउ मैं हा, पैसा नहीं मोबाइल मा, ता काय करो समझ नहीं आवत हे, नहीं तो अभी तक के शॉर्ट्स देखत रहते। और अभी भी बारिश ही होत हे, बारिश, पानी भरे जाही कैम मा। ए कोती बा पूरा, ए वीआईपी हे बैठे, ये देख सकथो। संगवारी हो, अभी मैं हा खाहूँ खाना पीना, हाँ ना, मोर अम्मी बनाथे, मैं नहीं बनावा, अभी बनात हवे। लेकिन ठंडी ठंडी मौसम है ना, बाहर में बारिश हुई है, बाहर में बारिश होथे, पूरा टप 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 करके चुहत हेवे पानी ह, अउ कुछ बनत हे, बननी हो ह खाना ह। ये संगवारी हो खाना ह, थोड़ा देर में बन जाही, दाल खाहूँ मैं। हाँ, वो ह सुबह कन के खाना, मतलब दोपहर टाइम के खाना खावत हे, खाना ला खाथे हो। तो चलो, आज के ब्लॉग ले यहीं तक रखथन, नानचुक छोटे मोटे से। कैसे लगिस कमेंट में बताहू संगवारी हो, अच्छा लगिस हो तो लाइक सब्सक्राइब शेयर कर दूहू। मिलबो आप मन ला नेक्स्ट ब्लॉग में नए वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।